वीडियो में रउआ देखत तनी घर में ही एकदम छोला भटूरा बहुत बढ़िया से बनावल जाता। देखी पहले प्याज उयाज टमाटर काट के एकदम रख ली। ओकर बाद फोरन धीरे से डाल दी। हमें जौन फोरन रउआ सब सब्जी में डाले तो उन्हें फोरन डाले के बाद ओकरा बाद सब प्याजवा के टमाटरवा के बढ़िया से भूंज ली। भूंजला के बाद रउआ देखते बनी फिर टमाटर डाला गईल। और ओकर बाद वीडियो हालांकि दू तरह हम बनावल बा उ आगे बुझा जी रुआ वीडियो आई सब बढ़िया से भूंजा गईल नू। आ भूंजला के बाद रुआ सब फिर मसाला डाल दी हूँ। हमें जो मसाला सब्जी में डाला तो मसाला कौन विशेष प्रकार के मसाला नहीं है हमें। अब बढ़िया से मसाला भूंजाई सब एजे से बढ़िया से भूंजा जी नू। सब बढ़िया सब्जी रोड बन जाई। एकदम कोनो फेंट फाट नहीं है। जौन भी देखते हैं रुआ एकदम ओरिजिनल वीडियो बा। एकदम भूंजा गई बढ़िया से मसाला। ओकरा बाद वीडियो बोलतनी है शुरू में 2 पार्ट में बार। अब देखी आगे वो दूसर का पार्टी जैसे स्टार्ट हो जाता। घर में दूध बा ओकरा के बढ़िया से खौला ली। पनीर फाड़ ली। देखत नू का बढ़िया से पनीर निकल गई। आ पीस पीस एक काट ली। आ पीस पीस काटला के बाद एकरा के फ्राई करी। हाँ पूरा नहीं फ्राई करे के हल्का फ्राई कर ली। आ ओकरा बाद फिर रउआ वीडियो देखी घूम के कहाँ जाई। अब एकरा के घूम निकाल लेनी। आ घूमला के बाद देखी वीडियो फिर ओइजे आ गई। जौन रउआ मसाला बना ले बनी भूंजा गई बा। अब वो हमें काबली चना डाल दी। काबली चना के बढ़िया से मसाला में भूंज ली मिला ली। तरह उ तो कुकर में बॉयल हो गई बा। हाँ कुकर में बॉयल हो गई बा तब का हमें सोचे के बा। अब फिर पनीर वही में डाला गई। पनीरो डाला गई। लगभग ही सब्जी राउट तैयार हो गई। रसा बापन हिसाब से पानी डाल दी। सब्जी तैयार हो गई। आ ओकरा बाद रुआ वीडियो देखी अभी जब वीडियो घूम जाता। ये घूम गई भटूरा बनावे खातिर धनिया के पत्ता बन गई। हाँ धनिया के पत्ता बन गई डाला गई बढ़िया तैयार हो गई। अब भटूरा देखी मैदा में दही डाल के सान दी। 10 मिनट छोड़ दी। ओकर बाद रोटी लेखा बेल ली। आ रिफाइन में ओकरा के चाहे तेल में जैसे रुआ छानीला अपन छान ली। देखी एकदम तैयार। ओकर बाद थरिया में तुरंत आ जाई।